बंधुमित्र समेत सकल दुष्टग्रह पादनिवानाथ भूमंतरिक्ष दिव्य महादु दर्शन सर्वशौपर परकै मंत्रयंत्र वेशशैल्या मौलिक चूर्ण प्रयोग विजयदोष शांत्यतुं शरीरस्थगतमासगतरामगतवादिगत सर्वलोक प्रशंसर शीघ्रमेव संपूर्ण आरोग्य सिद्ध्यदातो राजद्वारे राजगृहे राजमुख स्वसंच सर्वत्र सर्वशरीरघात पूर्व परिपूर्ण अनुग्रह प्रासिद्ध्यदातो जमते समेत रेणुका देवता प्रीत्यद्य मास महोत्सव समयेन भौमवास महापर्वणि पुण्यकालधानेन षोडश अभिषेक षोडश अलंकरण अभिषेक अर्चनांच कंद्रवेद जरवेद सामवेद यतरुणंगता सर्वे कलश अंबुशमासिता कलशे सुध श्री रेणुका माताये नमो नमः। जाये नित्यमुपूर्ववेश ललितांकदर्पलावण्यता देवे गणरे गणैरुपास्य चरण कारुण्यरत्नाका भुजां सश्चन्द्र स्वच्छन्द्र सहस्रादिभिर्भक्तानन्दविदायिनीं प्रवणिता नित्योत्सव रेणुकाध्यायमि जन्मोपयम् आवाहनोपयामि जनदापो जनयधा जनः इति शुद्धोदक स्नानानि समर्पयामि। ओम क्लीं नमो भगवते रक्तमंजमे रेणुका देवी हन हन पच पच अखिल जगन्मय वसमानं कुरु स्वाहा क्लीं। ओम नमस्ते रुद्रमंजभूतोदयशवे नरेभुजा नमस्ते अस्तवायुधाय अनातताय दृष्टवे उभाभ्यामुदमे नमो बाहुभ्यां तव धन्मने परिते धनु नो हेत रस्मान् हुनोक्त वेश्वतः अदधिश्वर सुनिधे हितो नमस्ते अस्तभो नमः वृक्षेभ्य केशेभ्य पशूनां पते नमो नमः तस्मिन्जलाय श्रीमते पद्मेश्वराय पवित्रे पुष्पाणां पते नमो वायुपुष्पता यौषधीनां पते नमो नमो उच्चैर्घोषाय क्रन्धयते पत्तीनां पते नमो नमो कृष्णवेताय धावते सत्वनानां पते नमो नमः सहमानयनि व्याधिन आव्याधिनि नानां पते नमो नमो कुग्वायुनि शङ्खिने सेनानां पते नमो नमो निशङ्खिने ईशोध्यमते तस्कराणां पते नमो नमो वञ्चिते परिवञ्चिते स्थायुनां पते नमो नमो निचेरवे परिचारण्यानां पते नमो नमः आतन्वानेभ्यः प्रतिदानेभ्यश्च नमो नमः ऐत्यभ्यश्च नमो नमः ऐत्यविद्याभ्यश्च नमो नमः आसेनेभ्यः शयानेभ्यश्च वो नमो नमो सर्वभ्यो जागृभ्यश्च वो नमो नमो तिष्ठभ्यो धावभ्यश्च वो नमो नमो सभाभ्यश्च वो नमो नमो गुस्सेभ्यो गुरुस्वपतिभ्यश्च वो नमो नमो व्रातेभ्यो व्रातपतिभ्यश्च वो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च वो नमो नमः विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च वो नमो नमो महाभ्यक्षलगेभ्यश्च वो नमो नमो रतिभ्यो रथेभ्यश्च वो नमो नमो रथेभ्यो राधापतिभ्यश्च वो नमो नमः सेनाभ्यः सेनानिभ्यश्च वो नमो नमः क्षत्रिभ्यः संयत्रेभ्यश्च वो नमो नमः दक्षाभ्यः तदकारेभ्यो नमो भगवते रेणुकादेवी हर हर अखिल जगन्मय वसमानं कुरु स्वाहा क्लीं नमो आव्याधिनीभ्यो नमो आव्याधिनीभ्यो सेनाभ्यः सेनानिभ्यश्च वो नमो नमः क्षत्रिभ्यः संग्रहितृभ्यश्च वो नमो नमः तक्षाभ्यः तकारेभ्यश्च वो नमो नमः कुलालेभ्यः कालमारेभ्यः धनभागभ्यश्च वो नमो नमो मृगयेभ्यस्वनेभ्यश्च वो नमो नमः स्वभ्यः स्वभ्यवदेभ्यश्च वो नमः नमो। ओम क्लीं नमो भगवते रक्तमंजमे रेणुका देवी हन हन पच पच अखिल जगन्मय वसमानं कुरस्थितिगन्धाय नमः कापध्यने च चोक्तगेशाय नमः सहस्राक्षाय नमो मीडुष्टमते शमते च नमो रस्राय च वामनाय च नमो बृहते च वर्षनरसिंहाय च नमो मित्रोतस्याय च दीप्याय च नमो ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमः पूर्वजाय च परजाय च नमो मध्यमाय च नमो वन्याय च नमः श्रवाय च प्रतिश्रवाय च नमो आयुष्येण अनुसृताय नमो सूरासिन्धे च नमो वर्मणे च वरुधिने नमः कोप्याय च वैद्याय नमो वर्षाय च वृक्षाय च नमो
मेघ्याय च विद्युत्याय च नम ईद्भेदप्याय च वात्याय च रेश्म्याय च नमो वास्तव्याय च वास्तवाय च नमः सोमाय च रुद्राय च नमस्ताम्राय च अरुणाय च नमः संघाय च पशुपतये च उग्राय च धेमाय च नमो अग्रे वधाय च धुरे वधाय च नमो अन्तेने च हनुयुक्षेभ्यो केशेभ्यो नमस्ताराय कुल्यानुपनाताद्याय च लाध्याय च नमः क्षप्याय च फेनप्याय च सकत्याय च प्रवाह्याय च ऋण्याय च प्रवृक्षाय च नमः किगुंसिनक्षणकबद्धिने च योक्तकेशन्वसहस्राक्षाय च सचलगिरिशाय स्वाय नमो रस्वाय मनाय च नमः पुरते च वोषते सुमत्रे नमः अग्र्याय च प्रथमाय च रसे च शीघ्राय नमो सदस्य द्वीपे नमो द्वितीयाय च कुलनमपनातार्याय हन्तमतमान अर्धकम्मान उक्षतं नमान उक्षतं मनोवदीः पितरं मोदमातरम् प्रियामानस्तन्वो रुद्ररीरिषामकाकृधि सहस्राद्रादिभूम्यां तेषाकं सहस्रयोजने अवधन्वानि तन्मषि अस्मिन् अच्छनवेन्तरिक्षे भवाकावन्तो न शङ्किनः ये एतावन्तस्य भूयागं दिशे विदिशरे तेषाकं सहस्रयोजने अवधन्वानि तन्मषि नमो रुद्रेभ्यो पञ्चमी रेणुका देवी हन हन पचम चक्र जगन्मय वसमानं कुरु स्वाहा क्लीं ओम शांति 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 ओम क्लीं अग्रा विष्णु सजोषेमा वर्धन्तो वै अङ्करः जुम्नेर्वाजेभ्यरागतं वाजश्च मे प्रसवश्च मे प्रीतिश्च मे पीतिश्च मे तिथिश्च मे कटुश्च मे च मे आत्मा च मे तनुश्च मे कर्म च मे वर्म च मे अंश मे त्रिशिश्च मे केरा च मे मोदश्च मे जातश्च मे जनिश्च मान्य मे सुकृतं च मे वित्तं च मे वैद्यं च मे भूतं च मे भूषं च मे कामश्च मे सोमनसश्च मे अन्ता च मे धत्ता च मे क्षेमं च मे धृतिश्च मे सम्मिञ्च मे सूच मे प्रसूच मे लयं च मे मुतं च मे यक्षमं च मे नामिच्च मे नैवातश्च मे दीर्घात् मे नेता च मे पयश्च मे रयश्च मे सर्वदिश्च मे पृष्ठं च मे वृष्टिं च मे पृष्ठं च मे जयत्रं च मे औधचं च मे रयश्च मे रयाच्च मे पस्थं च मे देभो च मे प्रभु च मे बहुच मे भूतिच मधुतिच मे कर्म च मे शक्तिं च मे अर्धं च मे यमितिच मे गतिच मे अग्निश्च म इन्द्रश्च मे सोमश्च म इन्द्रश्च मे सविता च म इन्द्रश्च मे सरस्वती च म इन्द्रश्च मे पोषा च म इन्द्रश्च मे बृहस्पतिन्द्रश्च मे मित्रश्च म इन्द्रश्च मे वर्णश्च म इन्द्रश्च मे त्वस्ता च म इन्द्रश्च मे धाता च म इन्द्रश्च मे विष्णुश्च देवश्च मे ध्रुवश्च मे वैश्वानरश्च मे ग्राह्याच्च मे मेतिग्राह्याच्च मे रेणुका देवी हन हन पचम चक्र जगन्मय वसमानं कुरु स्वाहा क्लीं गर्भाच्च मे वत्साच्च मे त्र्यवाच मे त्रियावेच मे द्वितीयवाच मे तृतीयवेच मे पंचवेच मे एकाच मे त्रिशश्च मे पंच च मे सप्त च मे नव च मे एकादश मे शेषानः यदन्नेन तिरोहते एतावानश्च महिमा हतो ध्यायागुश्च पुरुषः आसनानसनाभिः यत्पुरुषेण अविषा देवा यज्ञमतं यजो तस्मादजायत तस्मादजायन्त एके च